छठ नहीं राइल बन आ छठिया के दिन जान जाई जे छठ तो मर्द मेहरारू सभे भूखेला बाकी ज्यादा मेहरारू लोग छठ भूखेला मर्द लोग कम भूखेला हम सकाने ना होला जान जाई जे जावना घरे छठ होता भूखल बड़ी मेहरारू आ पसेना छूटेला मर्द के औ का है पूछी का है भोर होते होते मेहरारू कही कि जाई 24 गो ऊख के व्यवस्था करी 24 कोसी भखले बने अब मर्द हंसुआ लेके ऊख खाते निकलल बड़े ऊख लेके ओइले तले कहते कि आदि काल ना मिलुए आदि जाई बाजार से ले आए आदि लेके ओइले तले कहते कि जा मुरई तो भोरे पड़ गइल हां तो खेते में रह गए माने साँझ तक ले फुर्सत ना मिलेला मर्द हां जी जननी यस आ घरे लोग आवेला छठी माई तर से घरे रात भर मेहरारू के अंगना लगी 3 बजे भोर में मर्द के जगाई सुनता नहीं का कहता रूह उठी हई हम घाटे जाता नहीं अच्छा और रवा अब सुती मत अच्छा रवा अब जागले रही अच्छा ठीक बा ना तो घर में कुकुर घुस जाई हां आ भात चढ़ा देले बनी तने ओके डबका के उतार देबे के ठीक बा उतार देम आ तने दलियो उतार दे अच्छा ठीक बा आ सब्जी चीर देले बनी तने छमक दे ठीक बा बाबा छमक देम आ तने बाबू उठी तने दूध पिया दे वो हमारे सिस्टम में रही गरमा के धो देले बनी हां आ तब छठी घाटे जाके गाई लो कॉपी बोलेली छठिया माई सुनिए सेवक लोग मोरा घाट दुभिया उपज गइल मकरी बसेढ़ले ए बाबुआ आ सूरज भगवान की ओर ताकी लो कहलो कि परीक्षा लेता रे अभी नहीं खन उगत फिर कहलो कि हंसी बोले ले टून सेवा का सुनिए छठिया माई रौरा घाट दुभिया छिलाई देव मकरी उजारी देव फिर सूरज भगवान के ताकिलो आ कहलो कि आज परीक्षा लेता रहो आज उगत नहीं खन तो तारा तैले पहले ही ना उग जास 3 बजे वो देखी सिया गए रोज अपना टाइम पर उगेले टाइम पर उगी है आ उहे लोग आवेला लोग छोटी मोटी हर मालिन हो बिटिया के भुइया लोटे हो हनुमान जी से कहे के बा बाबा सुमीरा नवा करी तो ए बाबा हम सुन ले बानी जहिया लखन जी के लागल सती बनवा
दिन के बात हो जहिया भगवान राम ऐसा महापुरुष अपना भाई के गोद में लेकर अवतरण। पैसा ले ली धन स्वर्गीय शिवालक दादाजी के समधि छठी माई के गीत के खुशी में हमरा के हजार हजार रुपया दे के हमरा मनोबल के बढ़ौले बानी। हार्दिक अभिनंदन करब, प्रणाम करब। बेटा पतोह से सुख मिले भगवान से प्रार्थना करब। वो बेरा के बात हो लक्ष्मण जी के लेके भगवान रोता रहे। दुख ऐसे ही साबित होता कि दुख केहू के छोड़ले नहीं थे। चाहे भगवान भी धरती पर अवतार ले लेके आइल हो खस तो भगवानों के दुख भइल बा। एक मतलब बा कि दुख केहू के बख्शेला ना। दुख और सुख, मिलन और जुदाई, हान लाभ, जस अपजस, जन्म मरण इ प्रकृति के विधान में बा। इस धरती पर जे भी आवेला जस अपजस, हान लाभ, जन्म मरण के सामना करे के पड़ेला, दुख के सामना करे के पड़ेला। इस धरती पर जे भी आवेला जहिया लखन जी के लागल शक्ति मानवा, जहिया लखन जी के लागल शक्ति मानवा, लाइक सजीवन बचो निपरनावा, लाइक सजीवन बचो निपरनावा। ए बाबा लंका जरनी बागऊ जरनी अक्षय के दिहनी मारा, लंका जरनी बागऊ जरनी अक्षय के दिहनी मारा। अंजनी लाल नवा ये बाबा सुनी रंगवा अंजनी लाल तो हमनियों के वंदना समाप्त हो गई। समाप्त भइल। जय बोले के बाद तब बोल दी राजा